मिर्चा आला पौधा तो लगा तो दिया, पर आंका मां पाणी न घलसी ना तो बळसी। तावड़ी पड़े लागी जोरा की। अरे बारा, आंको ग्यार क्यां को खाए, मने तो वो भात आलो ग्यार खा रे। अब आ तो मम्मी जी तो खे देंगे बात नी होती तो, पर बा बात याद राखी। अरे बारा, कुण सी बात याद राखूं? मेरे तो दिमाग में आज 10 दिन होगा, सारा दिन घोरम दौर बो ही माचे, सारे दिन बा ही बा बात, और क्यूं ही याद कोनी रह बादे, बस केवल बा बात याद राखी। अरे तो बीने सिर पर मेलस्यो के? चोखा भला का रिश्ता टूटता देखे ही, अर अठन मेरो और तुड़ार गेरस्यो थे, और क्यूं ही कोनी। ए, के गुनगुनावे तू? माँ जी, क्यूं ही कोनी गुनगुनाऊं, मैं तो जाऊं हूँ, थे को ना बात नी। जावे के, मने ना लुगाई ने 10 दिन होगा लुगाई पूछता। अरे, ए तो ला पकड़, 1 घंटा होगो आन जचाया लुगाई आ री। अरे या कोनी की निकल जावां, दर कोनी निकलेगी, के बेरा के काढ़ राख्या घरां के मांय। अरे तेरे बाप ने अर माँ ने खे दे टेवटो घलाणो है। अर चोखो घाल दी कचोळो। कती बार होगी, हर चोखो कचोळो आन कचोळो भावे है। अठे बराबर या के काल परसों घल के गया है, छाती के ऊपर सिलसी सरकगी। जो टेवटा बेली खे दे, कदे भात लेके आओ ना मेरे, तो टेवटो लेके आ जाओ, नहीं टाल कर दियो। बात तो हमेशा चूनड़ी को ही हो, टेवटा अर कचोळो और ए कद पाछा आवा लागा। बठन के देखी, मेरा कानी देख, टेवटा बेली खे दे ही पक्की। आ लुगान में आप ही देख लीस्यूं, टाइम आ जाई, टाइम जाकी। और जाता ही खे दे या बात, रोटी आती भी खे आई, पक्को करार लेके आणो है थने। ठीक है, जाऊं। ठीक है, जा। भले मैं गीत गाऊं जना से आए, जाए। ठीक है। ले भाई, क्यां को कचोळो, ओ कचोळो तो मन दिन घालसी और क्यूं ही कोनी। ओ कचोळो तो मेरा और मेरा घर आला सूं रिश्तो तोड़बा को कारण बण रह्यो है, मने या लागे। पर करूं के, सासू का आगे बोल भी तो कोन सकूं। ले भाई, जाऊं, बात नी उठवा तो जाऊं, देखसूं बठे की एडिंग हो के। बठाली भी मने तो टेंशन ही खाए, बठाली तो और ही बड़ी टेंशन है। भाई जाऊं। वहां रुके सगेड़े खेत में चली गई और बा तो उठ गई दिखी भात नूतबान। ये आ जाई है। ए प्रियंका वाली, थे भी लेट ही करी मान्या। हाँ, लेट होगो, वो लुगाई थोड़ी लेट आई, पाछे भाई गीत ग्यात गा के अब गाबा लाग रही है जम। बल दिखी कोनी, मैं तो मुखो में ही लेट होगी। नहीं, ती पांच चार जणी आई ही जना। काम है तो वही आपसी खेता का बाहर काम है, जरा टाइम मिले भी आवे। जना ही तो। बड़ी प्रियंका, वो के? के होगो? बड़ी भात नूतवा जा तो हंसती खेलती जाए तो ये अति उदासी के आ री मुंडा पर? बात तो बात सही है बड़े भाभी जी, लेकिन उदासी तो हुए ही। अब मेरे तो सासू माँ ओए के वाली छोरा ब्याही जाए है, पड़ी कठे बीनणी? अब बीनणी तो कोनी पड़ी, मेरे तो मन में तो घणी इच्छा हो रही है, लेकिन सासू माँ ने टेवटो भावे, बीको दुख सता रह्यो है। हैं? हाँ। सासू माँ कहे, भात में तेरा बीरा टेवटो घाल ले, बोलो सारो कचोळो घाल लेना, जणा ही बाने कहे जे भात लेके आओ, नहीं लेके ना आओ। मता चिंता कर, करकी रह जासी यही। चिंता तेरे के बाकन आगला कन है न जसो लिया सी। बात एक चुनड़ी को है, और चाहे कतो ही लाखों करोड़ों लुटा दियो, चाहे वो भी मायरो ही हो। बठन तो सासू माँ के टेवटा को ग्यार और बठन मेरे घरखा को ग्यार। घरखा को के वाली? घरखा को ग्यार भाभी जी, ओ है कि घरखा कदे एक जगह तो बैठा कोनी, और एक जगह न बैठा ना वो क्यां को भात। अब भाई प्रियंका, चिंता मत कर। जाऊं कोन जाऊं, कीका टीका काटस्यूं, कीका भाई भाई एक जगह न बैठना मेरो के ए, आप ही है जैसी। तू तो चिंता मत कर, आराम हूँ जार भात नूत्या। तन तो कोई टेवटा की चिंता करनी, कोई बैठा की करनी। आपकन होसी न जसो लिया सी। सही। अला वाले मैं तो आगे जाऊं, आदमी उठो खेत में जानो है, ध्यान के लाग रही। ठीक है भाई, मैं जाऊं। ए भाभी रे माँ तो बैठी ही, जावां। अब ई ठाली कयां सी करां, के न करां, मैं तो सागीड़ी कसमस में फंसगी। मेरे तो समझ में ही कोनी आ रियो। एक नाके तो बेटा को ब्याह की खुशी, एक नाके दुख की, दुख का कारण दो दो और खुशी को कारण एक। के करूं भाई, बा क्या करे, बेटी को तो बलनू ही बलनू लिखेड़ो है। ए माँ, जा तो बड़ी क्या मरेगी? ए भाई, ए ना के निकली हूँ मैं तो। ये के? तो आप ही लाल करबा लाग जा। के करूँ तो माँ, मेरे कन तो अतो ही टाइम है, जब मैं सोचूं भाई कि अजिया न्यूत्यावां आर पास घर जावां, अजिया वाली सो तो टेंशन ही तेरी बेटी कर, फेर कह तू आप तावळ। एक दिन निकला जाई। निकला जाए, पर माँ मोटी समस्या भी खागी मन तो। क्या की तेरा मोटी होगी, तेरे तो रोजीना ही रे मोटी छोटी। अला तेरी भाभी चाय ले पी ले। नहीं भाई, भाभी तो आता आता ही है ना की चाय बना ली, सरते नहीं पादी भाई। तो पावे कोनी के, जमी जगह खाए है बेटी के बाप की ने। तू थोड़ी खाई। ए माँ, ए तेरा आडा टेढ़ा बोली तो लोगां ने लेगा। ए आडा क्या का है, तो सगळा सीधा सीधा पड़े ही। हाँ, बा बात तो तेरी सही है। हाँ। तू तो आडा टेढ़ा बोल और सोक्यां तो खो मेली है। क्या कर दिया मैं? तो और क्या करना, सुणा कोनी। भाई, रुतबो दिखावा की आदत है, छूटे कोनी। कोन छूटे? सुणा कोनी दरी। करे जो आपकी इज्जत तो करे। के कर आई तू? कोई कोन करे। के कर आई? चाय तो बनाई है, तू कुछ सीरो रांध लियो। चाय को पिल्लो तड़ा ऊपर कर आई। हाँ? अब मेरी बात सुण ले माँ। सुणती, मन तो दिखे ही सुणने की ही, भाई बात नूतवा नहीं, जो काट दे तेरी माँ तो तैयार है। अब हो जाए बैठी टीको। अरे बाद तो माँ, बात नूतवा के लिए आई हूँ, वो तो तन बेरो है। तेरो भाई जात कोनी, वो हरी भी खोवलो 2-4 दिन गीता मास्यूं। हाँ, तो वो आ जासी, वो तो आ जासी, कोई आंट कोनी। लास्ट वाला दिन काट दे तो बाद तेरा सोचणो कठे पड़े है। हाँ, ई मन ने सुणे भी कोनी। अरे खूंटो भी के खूं। आडी बोलबा की बाण है। आडी के, मन तो ई कुर्सी पर ईका कान का सारे बोलणो पड़सी, या समझ में कोनी आवे ईके। क्यों बलदाट करे ईको? दे अब सुण को, काम की बात। सुणे है, काम की बात सुणे। अरे दो गुड़ की डली लाई के और कोन लाई के कमाए? लुगाई आवेंगी 50-60। बे महीना थैला में। माजी 50-60 के आवेंगी। तो आवेंगी कोन के काका के, बाबा का, परिवार के, अड़ोस के, पड़ोस की घणी आवेंगी। 1 बज रह्यो, 11 बजे को नाम लियोड़ो, एक ही मिलाई तो। आज ऐसी तो सा काम करें भाई, काम करें खेता कमाए हम, घणो ही काम हो रे। अच्छा, हम तो छोड़ मन तो यहाँ का चोखा थारा भाईड़ा दिखन दिख्या, जो सा जैसी। घणाई जोर का भाया, वो तो गेहूं भाया जो 50 मणो यही। अब बार देख ली सा तो डट जाओ। होए। ए तो छोड़, गीताली तो थे जाओ हो, कोन जाओ वो मन के बरो, गीताली के तो जासो ना जणा आसी, नहीं कोई कोनी आवे। भाई न तो जाए, अर न जाबा दी। हाँ। अर बरोबरियां के साथ आंट ठोके जकी ना के। हाँ। तो माँ, मेरी सासू ये खे टेवटो घाल जे, टेवटो। सुणगो के? टेवटो घाल दे तो भाई बेटा के, सही घाले, मैं मारे बेटा के टेवटो घाल के लाई, तू ही घाल दे, या बेटो ब्याह जणा टेवटो के डरी। ई माँ का आगे तो बीन बजा लियो। भाई मना करो, मेरे कने तो जोगाड़ तो करी, पण मैं मेलो घाल देसी। क्यों, थाला क्यों घाल देसी? दोरो बहुत घाल के लाई, घाल देसी। ई हो के टेवटो। तो माँ अति, अति मन भी मत समझ, मैं भाभी को गळो बूचो करस्यूं। ए कि मन नाकाम कोनी कि मैं भाभी को गळो तोड़ के मेलो भरस्यूं। ना, ये कि नाकाम कोनी। थार में हिम्मत है तो बणा के घाल दो। बठे तो मेरी सासू ए क्या तो बड़ो कचोळो भरेड़ो। है ना? हाँ, टेवटो घलावा तो ही भात भराई। तो चोळा भर देसा तो पलड़ दिन चावल ले जैसू बणा की और बठे मैं जिमा दे, ते जिमा दियो। कचोळो भरेड़ो ही तो चाहे के। कचोळो, पिसा को कचोळो। पिसा को पड़े मार कन। हाँ। दे तेरे सासू तो। हाँ, तो सासू कठाऊं घाल दे। सासू कानी देखूं ना भी मैं ही मरूं, और थार कानी देखूं तो भी मैं ही मरूं। बेटी तो क्यों मरे? मरे क्यों? बात लिया स्या तू आगी तो तेरी बेली को मान राख दे स्या। टीका काढ़े तेरा काका बाबा के बठे, अड़ोस पड़ोस का मासे का काढ़ क्या, एक नहीं मत छोड़िए। काका बाबा के थे खाना के पड़े बात नूतवा नहीं छोरी, आप बुलाओ देसी की मैं पहली। तो बुलाओ तो देना ही पड़ेगा। गीता को दियो तो। ठीक है तो। घरा काढ़े सी टीका जाकी, आंगे बापर सी 200 तो। और कत्ता रुपया एक थैली ले जाई, 42 गोभी में घाल ल्यावे। अरे भाई, बा तेरी भतीजी तो घरा कोनी, इन ले जा सागा, और तो के करूं मैं, चालू। भाई एकली जासी के? टीका कढवा तो लेसी के, तने विश्वास है के? हाँ, जोर को है मन तो। कढा लेसी। ए, मने तावड़ी सता, मेरा कोनी बस की बात, चा तो कोनी पिए जाए। ठंडी तावड़ी कमाए जाए ताती ताती। तो उरे को नाम लियोड़ो है गीतालियां। मैं उल्टा आजकल का फंड करूँ कोनी। आज जैसी तो वो काम के लाग रही। काम के लाग रही माँ। तू चावल बना ले। बे चाचा और बाबा और बे सा गेरे ये चावल है। बारोड़ा ही गेरे हैं। क्यों? मैं भी कोनी बोल रही। बारोड़ा क्यों गेरे हैं? खुला खुला शुरू बन जावे। कोई भाई जुआई आवे ना कर दे। अब छोरा आया दो कोई छोड़ रे जाता रहिया। भाई जुआई भी बेटा के ये भी होगा जुआई। तो भाई भात मीठो करवाना था जना बना लेता। और आ लाती ने भाई भारेड़ा लिया ही भात ने उतवाना हो, वो मीठो करवाना हो जा चावल। ठीक है माँ, लिया सु, लिया सु। लिया सु, वो बात तो सही है। पर काका और बाबा और टीको कढवा लेंगे। से कढा लेसी। से कढवा लेसी। क्यों ग्यार कर राखे तू जोरा मादी? लड़बा नहीं, एक बात नूतबा नहीं। मैं तो बात नूतबा के लिए आई हूँ, पर थारा है करम भी तो देखेड़ा ही। करम सगेड़ा ही, मैं तो मेरो दिन के लागू काम कर को आथन गया था नहीं भी बनाट बान्यो राखू। कोई के गया आगे बात सुची कम जो थारे जांगा। थाली बेटी का पैर तो पहली काट रखे ही थे। ए कोई के क्यां ले जाई, मेरे तो एक छोरी कदी ब्याह दी। अर मको के बेरो कद भात आसी, कद सूचिक आसी। ओ भात सूचिक में भरियो कोनी तेरे। ओ भात आगो। आगो तो देखी जासी। मैं तो कोनी गेड़ी, पण मेरा सुसरा रा तो सा गेड़ा। सुसरा रा गेड़ा, पण बे थाला बरोबर ही है ना, थाला देवर जेठ, बई ने जासी ना, भात भी बुरो लागसी। तो थे क्यां ला करो, जासी सगळा, जा क्यां कोनी? ले जा तो मैं भी देखूं नी। अरे मजा आई त्यार होके जो मन भी कोनी जाण दी। तो के ले आवे बिना फालतू में जाते। भाई तू बताए, तेरो बीरो जाए भात के मांय, गेल गेल आओगी सोदरा से त्यार। जाए कोनी के मां? आ बोल, वो जा जा 500 रुपया में काम चल जा, जा जा 200 रुपया और चाहिए। क्यों बिना फालतू में तो खर्चो करनो? वो माणस तो जाया ही करे मां। ये कोई घर में हो जा जा तो जाया करे। की पड़े है? जोरा मादी, जोरा मादी लुटाबा में क्यों धन कोनी आयो? हाँ। काढ्या टीका, रोली मोली तो सही के? हाँ। काढ्या बता, दो तो बिजाई खड़ी। काढ दे पहली। मां तेरा काढूं, भाभी का काढूं पहली? तो बड़ो कुण है? मैं हूं ने। काढ। भैंस तो वो सागे ही दे दूंगी, अबार जागी जणा। ठीक है मां, तू देसी जियां को ले ले। ले, 50 रुपया ही घणाई है के? लो, मन भी दो। मेरे कन कटाई, मेरे कन तो मेरा जोगा ही है। तो बड़ो कुण है? तू ही बड़ी। बोल रहा, बड़ो कुण है? तो ये घर का मां थे कमाओ, थे बरतो, थे जाणो। ये तो थारा। तो जरा टीको पहले तावळा सा कहीं कढा लियो, टीको तो भाई वो जाए कहीं निकला करे पहले। तो बड्डी मैं बैठी जणा बात है, थारा जरूरी है कि पहले काढूं? दे दिया मैं तो। भाई, अब दे दिया, सुन का पा दे दी, सुन। ठीक है, मैं काढूं टीका। काढ्या बे दो तो बे डोली पर सी खड़ी ही। बे बढ़ जाएंगी बाद में, क्या कमाई की ही कुंजड़ी। ठीक है, काढ रहा हूँ। ले भाई, भाभी, चाची वाला घर तो जाया हूँ। ए चाची, ठीक है लाग रहा हो तो? अरे भाई, थोड़ो सो तूड़ा में की हाथ काढ्या, थोड़ो सीलो हो। मैं भात न्योतबा के ल्याई हूँ। बढ़िया बात है भाई, भात न्योतबा के ल्याई है तो। ल्यो जणा घरां चालां। घरां के करसे, तो मैं हूं ना उरे। तो चाचो और? बे तो घरां कोनी भाई, गेड़ा है कठे। है के? हाँ। तो टीको कोन कढाऊंगी चाचू? तो टीको कढाऊंगा भाई, बे तो ही कोनी उरे। तो टीको भाई काल फिर माली आई, बीं के कनूं थाला बाप और कढाता जणा ही तो कढाती ना। अब बांको तो मैं के करूं, पर छोरी छापरिया का पग क्यां ले काटो चाची? जणा तो थाली माँ के भाभी कोई सी गीता में तो आई कोनी रे, तो छोरी छापरी भाई, भाई भाण तेरी ही वा। भाण ही पर म्हारी छोरी छापरिया की के गलती तो? तो थारी छोरी छापरिया गलती तो भाई तो पावत मुख भाई बींकी भी के गलती जनाड़े, जको कायो सोई तो आयो कोनी ने गया। सही बात है, जियां को करे जियां को भाई। सही बात। देखो, अब सोच लीजियो। हाँ, ले। सोच लीजियो भाई, आ जाइजो भात पर तो टाइम ताई पहुंच जाजो भाई, चाची और तो मैं तो के कर सकूं। भाई तू तो के कर सके, अपन बजनाड़ माली पहुंचा, यहाँ का तुम्हें भी पहुंचाएंगे। ठीक है। सही बात है, ठीक है। ठीक है। ले भाई, देख तू के हो रही है। टीका भी बारणे कढवावे है, इयां को मान है, पर म्हाला घर का को करेड़ो है। ले भाई, ये ठे बढ़िया कन आ तो गया। अब बढ़िया घरां है, कोठा का ठा ई बंद हो रहे। बढ़िया, ए बढ़िया, बढ़िया, ए बढ़िया, मैं प्रियंका हूँ, भात न्यूतबा ने आई हूँ। ए बढ़िया, सुने के? गया दिख्या घरां। खेत ख्यात में गएड़ा होगा भाई। तो कोई आज मन करके कढाए ही कोनी। के करूं? बढ़िया, ए बढ़िया, कोई कोनी के तो यहाँ? बढ़िया, ए बढ़िया, खोलो तो है। ओके। ओ कुण सो टीका कढाई कोनी एक है। हाथ तो ही जाला दे दिया। छोरी छापरिया के हिस्सा के मायने के लिखेड़ो है यो बेर, आ भावना। माँ बापां की कर्मां की सजा छोरी छापरिया ने के मिले। देख, न तो कोई चाची ढंगूं बात करी, न कोई बढ़िया ढंगूं। बढ़िया तो सीधा इशारा हूँ समझा दिखा जा ठे। ले भाई, औरां का काढे हूँ, गांव गुआड़ का तो काढना ही पड़सी। ले भाई, कोई कढवाया न कोई और, गांव वाला का तो काढ दिया, कह्या का जियां का काढ्या जियां का। पर काकी बढ़िया तो मुंडा इयां का फेरे ही, जको कोई हद है बींकी। पर कर भी के सकां हां, क्यों कोन कर सकां। बेटा को ब्याव तो मांड्यो ही है, पर खुशी तो कठे गायब ही है, खुशी दूर दूर तक ही कोन दिख री। ए माँ, बैठगी के मायने? काढे ही माँ टीका। काढे ही के? हाँ। अच्छा बेटा, काढ़े क्यों कोनी तो टीका? तो ये कोनी पूछे कि कुण किया? बेर लाग रही है। मेरा चिटिया तोड़ मता दिए। ना, कोनी तोड़ूं माँ। जणा अब रोटी जीम ले, अर बाद क्यूं आर करे। तो तू ये कोनी पूछे कि कुण के कढ़ायो टीको और चाचा बाबा मिल्या कोनी मिल्या, क्यूं कोनी पूछे के तो तू? तो टीका काढ़े जा पूछे के? जणा टीका ही काढ़े ही तू, जणा मैं के पूछे ही? हाँ, तो ओ व्यवहार ही खागो सो क्या? भाई बेटी, तू बात नुकतबा ने आई कि लड़बा ने आई, मेरो आ बता दे। तो मेरी माँ कान खोल के सुन लिया बे। हाँ, बता दे ला। बढ़िया कन गई जणा तो बढ़िया आपका तूड़ा कनी टीको कढ़वा लियो, रुपया दे दिया 20। ये मरी है मालजादी, इणकी के लुगाई। और आवांगा म्हारा हिसाबदार सूं, तेरी माँ ने या कह दीजे कि म्हारली बेटी के जद बात हो जणा, राजी राजी गया है के बात सूची खोजणा। म्हारे भी बोली काम पड़े, आज ना खुट्टा रोप्या, खुट्टा बीच में। यो के थाली बढ़िया? मन जाण दे बिन विका कन। ए कर तू बुला लेसी के? बुला क्यों कोनी लेस्यूं? घीस के गेल ले जास्यूं गाड़ी का मांय। अरे वाह, बढ़िया ना। जखी ये गेट में 50 रुपया दे दिया दे ए। आ टीको ही कोनी कढ़ायो, सीधी काट दी, गांव गुआड़ का सा कढ़वा लियो। घराली कोई सी कोनी कढ़ायो? कोनी कढ़ायो। क्यों? क्यों तो थे सोचो अबे। थे कोनी कढ़ायो टीको। तू चिंता मत करे, ले जास्यूं घीस के गेर लेस्यूं गाडली का मांय। गाडली में कोई कोनी जाए। जबरदस्ती को सौदो करेड़ो कठे तक ठट्टा को। ए बढ़ियारा तो सदा ही लट को डर लाग्यो और आज भी लागसी। रोजीना ही कोनी लाग्या करे मेरी माँ, रोजीना ही है ना लट का डर काम कोनी आया करे। आज बा गेला का मां ने टीका कढ़ाए ना घरां भी कोनी बड़ी, न चाचो मिल्यो न बाबो मिल्यो। बे ई बहाने वो तो जां भी कोनी, देख लीजे चाहे। अब देख रे थारी दोन्यू माँ बाप की गलती सूं, आ गलती की सजा म्हाने भुगतणी पड़सी। मेरे बात में थे भाई भाई एक सागे ना आस्यो ना, बात लेके कुण आसी, अकेला जास्यो के थे? ये मेरी क्या गलती, थारा बापले की गलती, वो कदे ही वहां बोल मीठो कोनी बोलियो। तो वो वाके मां पड़्यो, कदे ही बात में कोनी गयो, कोई कहे कोनी गयो, थारा बापले ने तो समझावा दाती। पछे भाई मन में भी कहीं गेल होणो पड़्यो। भाई बापले क्यों कोनी गयो, काल परसों मजा आई ना मेरे हाथ में थैली थी। ए तो करस्यां के अभी? करस्यां के? भाई भाई ना आसी जरा बात कुण लेके आसी, या बता मन तू। कोई कोनी आ भाई, ओ तेरो भाई बुलाया होगा तो आ ढंगा तो कोनी आता दिखा। हाँ, तो माँ अब है ना इसकी गलती की और सजा किन मिले। बठे तो मन या कहूंगा कि तेरा तो पीर आला है ना इसकी सागे कोनी आस के जा कुण सो बात बर बाकले भी सासू ने चाहे टेवटो और बा क्या करे, भाया भाया बिना बात कोनी। अरे बेटा, चावल डोल दिया। भाया बिना बात कोनी। कोनी भाई, बात तो भाई, भाई आवे, भाई के गेल गाँव राम आवे, काका बाबा आवे, जा तो काका भी, काका बाबा बिना बात कोनी तो माँ। अकेलो भाई बात बरे वो दिखे कोनी, काका बाबा सागे आवे ना जरा ही वो बात दिखे। और जद ही पीर आला परिवार को बेरो पड़े नहीं, पीर को परिवार कुण है, के है, बे के जानेगा। ये मन के बेरो, मैं तो ये लालच में पड़ी रही रंडारू। मैं देख्यो कोई का जास्या ना, थारो बापू जास्या, अभी का तो पैसा लागसी, मेरो लागसी बेस। जा मैं तो उनको पड़न दे, हमने के बेरो कद जाता, तो कद थे हमेशा एकल खोर रही है ना, जा आज थारे ही पगां में छड़ा पड़गा मेरी माँ। ए तो भाई, भारे ही पड़्या। तो माँ, अब के कहणो है तेरो? अब के कहणा भाई, मैं आ जास्यां हाथ सा तो देख, और कोई आसी तो आ जासी, ना आसी तो टाल सही, पण बेटा थे इयां की गलती मत करियो। मैं आज मेरा पछतावो है ई बात को कि आपां गलत करियो काम। तो थे के देखो कि कई कई परिवारां में क्या हुआ है कि बेटी बेटा को ब्याह करने के बाद में नहीं, जे बेटी ब्याह के बाद में बाके परिवार वाला के बीच में अनबन हो जाए है, तो बेटी और हमेशा ये सोचे कि भाई मेरा पीर को परिवार सारो आवे, काका, बाबा, चाचा, ताऊ से आवे, पूरो फैमिली बा क्या करी, पीर के परिवार सूं पूरो बात बण्यो जाए। हाँ, बात जरूरी कोनी बा टेवटा महल ही लेके आओ, जरूरी कोनी बा बड़ा सारा पैसा ही डाले। पर परिवार के बिना परिवार के बिना बात कदे चोखो कोनी लागे। बा क्या करी, भाया भाया सूं ही प्यार रियड़ो वो ही चोखो है। जे म्हारली ए मावर दुश्मनाई बैर राख्यो, कोई के सागे अच्छो व्यवहार न राख्यो, जना देख लो काका बाबा भी मना कर दियो। और सुनो, कई कई इनकी भी होए कि भाई मेरा कुण सी छोरी है, मन के पड़े। कई कई की भी कि मेरा कुण सी छोरी है, मन के जरूर है, कोई का जाने की बात में दसोट में। तो छोरी जकी का बेटी ने जकी जाए कोनी की, ओ भगवान ना आपा तोक सो देस्यां छोर छापरे के लिए। तो आपां ने अत्तो करके जरूर देसी। तो देख लियो। इकी गलती मता करया करो, होवे जसो दिया करया करो। देणो चाहे भात और छूची करिया का हो ना, या छोरी छापरी के लगाबा सूं आपणे कोई फर्क कोनी पड़णो है। और आगला के वो ये हो जाए कि भाई आपणे पीर सूं आयो है, है ना। दूसरी बात, आपां कोई करने जासां ना, आपणे कोई कोनी आवेगो। मेन चीज आ ई है, क्योंकि समाज में आपां ने रहणो है तो समाज का रीति रिवाज संस्कार सारा आपां ने अपनाणा पड़सी, ठीक है। तो जियां बेटी बेटा को पैर माँ बाप सूं ही कट्या करे ना, म्हारली माँ बाप गलती करी ना, बे की सजा म्हाने मिलगी, तो थे तो कदे मत करजो। अगर थारे भी दिमाग में कोई इयां की कहानी, थारे परिवार का आसपास में अगर कहानी है या रियल घटना है, तो बा म्हाने थे बताजो। थारी कहानी म्हे म्हारी जुबानी थारे ही सामने पेश करांगा। ओ वीडियो सीख के तौर पर बनाया, थाने कसो लाग्यो कमेंट में जरूर बता दीजो। और आ बिना सुणबा वाली माँ, आ कसीक लागी, आ भी कमेंट में बता दीजो। बात तो बढ़णू दूर की बात है, पहली बात को रद्दा फद्दा ही होगा। लेकिन अब सुधर गई हूँ। हाँ। जो थे भी सुधर जाओ। तो टेवटा तो मना घालजो, पर थे राजी राजी, सपरिवार राजी। सगळा राजी से भाई। राम राम जी।